हेलो गाइस, तो दीपा आदिवासी ब्लॉग में स्वागतम है। और आज आरेकटा नतून वीडियो तो निकाल এখন হয়ে গেলে ফজির ফজির सुबह के टाइम। और এখন মই उठ के आज तनी मैं सोचली आज तनी के मैं देखाम जे हमनी के बाड़ीटा और आज हमनी के बाड़ीटा में की लगा ली तनी के देखाई देम। और एकदम रोद तो बड़ा मजा निकल झमकाई के, तो मैं এখন बाड़ी दिखे तनी के आज ले जाम और बाड़ी में की सब्जी लगाली उगला देखाम। तो चला आज हमनी के बाड़ीटा थोड़ा देखबोई। हमनी के बाड़ीटा में এখন लगाली प्रथमते है लाई शाक। এই যে তনি দেখা লাই শাক গিলা एकदम डांगर डांगर होले है। एगला हमनी गुटी फेंका पीछे पुली आन के लगाल रही, तो पुली गिला से और एट लागे कैप्सिकम पुली जेना नहीं यानी घरे पचाल रही कैप्सिकम आन के और ओकर पुली हल पीछे पुली गिला रोपली। जे मूला शाक और मूला शाकटा बहुत सुंदर होले है। अच्छा तन देखे पाबे এই যে দেখা मूला शाक। তার से এইটা লাগে धनिया पत्ता। हमने थोड़ा मैंने जेहेतु आजकल बाजार के सब्जी गिला तो एकदम दवाई दियल, तो पहले घर में थोड़ा सब्जी लगाए के खाए के चेष्टा कर ली। तार से एदिके लगा ली मटर, मटर गाछ गिला एकदम छोट छोट है। तार पीछे लगा ली ওই যে দেখা मूला और फ्रेश बीन धनिया मटर। तो मटर गिला तो नहीं देखाई दी, ये जे मटर गाछ गिला तो छोट है डांगर নাই হলে বেশি से। और चेष्टा करली আর बाड़ीटा যেহেতু आहे तो थोड़ा सब्जी उब्जी নিজে भी खेती करके खाइले। तो ये धनिया गिला एकदम खूब सुंदर होले और एकदम हेजिया देखा है। मूला शाक गिला तो एकदम बोले के ना लगे, बहुत सुंदर देखा है। तो तनी के बाड़ी में की सब्जी लगाला थोड़ा कमेंट करके जानाबा। और वीडियोटा যদি ভাল লাগে थोड़ा शेयर कर देबे, একটা लाइक कर देबे। और तनी के देखाई दी ये जे हमनी के बाड़ी के सब्जी गिला। ताकर पीछे हमनी के घरे बगड़ी भी गाछ है, तो এই যে बगड़ी भी लागे चारटा बगड़ी लागे माने এই যে মানে এটা किन के आना गाछ रहो। तो गाछटा आन के लगाली, पानी हुआ कारण ताप में लगाई दिली, तो तापटा में गाछटा हल पीछे माने चारटा अकल बगड़ी लागे। तो এই যে तनिक ओटा भी देखाई दी। और এখন तनिके देखाई देम मोर मशरूम के घरटा, मशरूम खेती करा घरटा। तो मशरूम खेती करा घरटा देखाए आगे मैं तनिके आरो थोड़ा देखाई दी हनी के बाड़ीटा। ये जे हमनी के बाड़ीटा के देख लेवा शाक गिला एकदम फजरे खिलखिलाला शाक गिला, जेहेतु कुंवली पाले है तो कुंवली गिला माने वस्तु गिला एकदम बढ़िया हो गल। एगला আকৌ नतून से लगाली एगला भी बढ़िया होले है। अच्छा एगला लगे खीरा गाछ, खीरा के पुली खीरा गुटी भी लगाली तो खीरा गाछ गिला भी होले है। और এখন तनिके देखाई दे मोर हमनी के माने मैं खेती करल छातु के घरटा। এই যে মই একটা बैनर भी बना के आगे दिखे लगाई दिली। और ओटा छातुटाके मोर ओटा नाम्बार लागे, केको যদি छातु लागेला तो मोके एक बार फोन करले होई। এই যে मोर छातु के घरटा मोर एकदम पूरा छातु घर के पूरा भर्ती हो गए है। तो এই যে देखे पारबा तनी छातु गुला किरकम लागला है, एकदम छातु गुला देख के ভাল লাগছিল। ফজির उठ के एक बार छातुटाके घरटे ढुकिले माने मनटा एकदम माने पूरा माने फुर्ती লাগিলে। तो ओइले मैं सोचली आज আর একবার तनिके देखाई देम मोर खेती करा छातु गिला के घरटा और छातु घरटा और लगते छातु गिला। तो এই যে तनी देखा छातु माने खोकड़ी गिला एकदम कितना सुंदर होय के माने हेरी होय माने होला है। একটা তো এতনাই ডাঙর হয়ে গেলে মানে বলে কি না লাগে। কিছুমান ছাতু বলে গেলে একদম আধা কেজি সাইজ के একটা একটা হইলে, এই ছাতুটা তো একটা में আধা কিলো মান হয়ে যায়। আর কিছুমান ছোট হইলে কিছুমান ডাঙর হইলে, তো মানে মই বুঝে না পেলে মানে কিছুমান ছোট কিছুমান ডাঙর হওয়ার কারণটা কি লাগে। আর কেউ যদি জানেলা खेती करा में যদি तो हमके कमेंट करके थोड़ा জানাই দেবা। তো এই যে ছাতু গিলা না সুন্দর দেখাইলা মানে বলেকলে না লাগে, কারণ মনটা ছাতুটাকে ঘরটা আমি যদিও ঢুকিলা তখন মানে একদম মানে ভাল লাগছিল ছাতু ঘরটা আমি ঢোকার লগে লগে। তার ছাতু ঘরটা তো দেখাই দিই। আর ছাতুগিলা কিরকম মানে টাইপ সে নিকলল আহে, কিছুমান মানে এখন বগা বগা হলে বেগগিলা, তো কিছুমান। নিকললে আর কিছুমান নাই নিকললে, পিছতীয়াগিলা নাই নিকললে আর আগে যোনগিলা দেলরি গুটি ওগুলা মানে নিকল গেলে। তো তনি দেখা তোরা মোর ছাতু ঘরটা কিরকম লাগে হে কমেন্ট করকে জানাবা, যাতে মোকো ভাল লাগি দুই একটা কমেন্ট পালে। তো তাকর পিছে মই তনিকে দেখাই দিম আমনিকে বাড়ি মে একজোপা সিম গাছ है যেনটা নাকি খাইকলে বহুত টেস্টি। আর এই যে সিম গাছটা মে সিম ভি লাগল আহে, আর এখন সিমকে যেহেতু সিজন লাগে, মানে খাইকলে সিম দেই মানে মোবাইলে লাগাই সিম নহয়, খাইকলে সিম তো সিজন লাগে। তো ও সিজনটা में एक जुपाई गाछ इतना बानपानी में एक जुपाई गाछ होले है, যখন हमनी के यहाँ के बानपानी के वीडियो तनी देखला है। আর বানপানি के মাঝেও अपना সিম গুটি ঢেরে লাগাল রही, কিন্তু নাই হলে এক জোপাই হলে হে। তো ও জোপাটাই তনিকে দেখাই দিই, যে তনিকে বাড়িটা তনিকে দেখালি। আর মই বি তনিকে আরও একবার মোর ছাতুকে ঘরটাকে দেখাই দিহি। আর আজকে ভিডিওটা এতনাটা में এন্ড করিহি। যদি কাকো ছাতু লাগি তো মোকে কমেন্ট করকে জানাবে, আর যদি কাকো শিখেকলে है তবু মোকে কমেন্ট করকে জানাবে। এতনাটা में তনিকে আজকে ভিডিওটা।